किडनी फेल होखे के एंड स्टेज रेनल डिजीज भी कहल जाला। इ पुरान किडनी डिजीज के अंतिम स्टेज हवे। किडनी फेल होखल एगो अइसन स्थिति है जवना में आप किडनी ठीक से काम ना करेले, यानी कि उ खून के छाने में असमर्थ होखेले। अवूरी शरीर से बेकार पदार्थ के हटावे वाला पेशाब बनावेले। गुर्दा के फेल होखे के दौरान जवन जहरीला पदार्थ के बाहर निकाले के जरूरत होखेला, उस सब शरीर के भीतर जमा हो जाला। अवूरी एकरा चलते गंभीर समस्या पैदा हो जाला, जैसे कि पैर में सूजन, ब्लड प्रेशर बढ़ल, अवूरी पेशाब में खून। किडनी फेल होखल मुख्य रूप से दो तरह के होला। पहिला बा एक्यूट रेनल फेल, जवन की एगो अइसन स्थिति है जवना में किडनी कम समय तक ठीक से काम ना करेला। अवूरी इ गंभीर डिहाइड्रेशन चाहे शरीर में कवनो संक्रमण के चलते होखेला। इ अधिकतर समय के साथे अक्सर कुछ दिन में ठीक हो जाला। आ दोसर का बा क्रॉनिक किडनी फेल होखे। एकर मतलब बा कि किडनी के लंबा समय से स्थायी रूप से नुकसान हो गइल बा आ एह तरह के नुकसान के उलट ना कइल जा सके। किडनी फेल होखे के लक्षण के कैसे पहचानल जाला? रवा देखल जा सकेला कि शरीर में सूजन, आम तौर पर पैर में, पेशाब में कमी, हाई ब्लड प्रेशर, रात में अधिका पेशाब करे के एहसास, पेशाब में खून आवेला, थकान आ कमजोरी, मतली आ उल्टी, पेशाब में झाग की मौजूदगी आ बेचैनी के भाव। अगर रौरा एहमे से कवनो लक्षण लौकत बा त तुरते डॉक्टर के सलाह लेबे के पड़ी।